सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हौं कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी सुबह से मैं व्लॉगिंग स्टार्ट कर दिए हौं और सुबह सबसे पहली मैं ह सब्जी मन ला निकाल के काट लिए हौं। तो एक ठो म हे भाजी, मुरई के भाजी ए और एक ठो हरे लौकी। तो सोचत रहौं कि दोनों ला ही बनाओं, है ना। फिर जल्दबाजी वाला काम रहिथे और भाजी ला थोड़ा सा टाइम देहे ल पड़थे, है ना। तो फिर मोला लगिस कि नहीं, दो दो ठो सब्जी नहीं बनात रहौं, काबर कि चिंटू के दोनों ही फेवरेट नो हे, है ना, तो तमाशा करने करना है। तो फिर मैं ह एक ही सब्जी बनात हौं ऐसे करके। और लेट भी होत रहिस हे ऑफिस बर जीतू जी ला, तो फिर मैं ह ना लौकी बस बनाए हौं और भाजी ला ना रख दिए हौं, ओला देखहूँ बाद में बनाहूँ ऐसे करके। और लौकी भी अब अच्छा लगथे, पहली भले नहीं अच्छा लगत रहिस, लेकिन अब खा लेथौं, अच्छा लगिस। और आज ना ये सब डब्बा के जेन ढक्कन मन रहिस ना, ओमन ला धोए हौं। डब्बा ल तो नहीं धोए हौं, एमा के मसाला ला फिर वही निकाल निकाल के रखते हौं, तो फिर चिंटू हर फिर खेले ल करतिस, तेखर ले सिर्फ ढक्कन बस ला निकाले हौं। ओखर बाद फिर ओला मांज के, धो के, सुखा के फिर सब ढक्कन मन ला लगात जात हौं। और साफ करे के बाद में कतना सुंदर दिखथे ना, देख सकते हो, एकदम मस्त नया जैसे दिखे लगिस। फिर खाना बने के बाद मैं ह लग गे रहूँ अपन साफ सफाई म। जीतू जी ह अभी नहात हे, ओखर नहात ले मैं ह, नल भी चालू हो गइस, तो पानी वगैरह भर लिए हौं। और पानी भरे के बाद जब फ्रिज में रखे ला आत हौं ना, तो मोला लगिस हे कि फ्रिज ला साफ करे के जरूरत हे। पूरा धूल बहुत ज़्यादा बैठत जात हे। एदे अभी चेयर ला चिंटू दिखात हे, ए हर स्पेलिंग ला ए मेर के दिखात रहिस हे, लेकिन देख सकते हो अभी धूल जम चुके हे। तो फिर आज ना मोला सब ला साफ करना है, मोला लगिस के साफ कर देना चाहिए। देख सकते हो पूरा धूल मन ह ना, पता नहीं खींचथे धूल मन ह एकदम, कतनो से भी साफ सफाई कर ले, झाड़ू लगाए के बाद भी ना फर्श में थोड़ा बहुत ना कोंटा कोंटा में ना धूल आ ही जाथे तुरंत। अगर मैं देखथौं ना कुछ चीज़ गिरे तो पास से देखथौं ना तो धूल, तो ऐसे तो लगथे कि खींचथे धूल ला वापस। तो मैं ना थोड़ा से गीला कपड़ा ले ली हूँ अच्छा से निचोड़ के, ओखर बाद फिर ना अच्छा से निचोड़ लिए हूँ तो गीला नहीं होथे, मस्त अच्छा से साफ हो जाथे। और फ्रिज में हल्का फुल्का दाग भी पड़े रहिस हे, ओमन भी निकलत हे और साथ ही साथ धूल रहिस हे, ओमन भी निकलत हे। तो आज अच्छा तरीका से साफ करहूँ और पोछे के बाद तो इतना सुंदर एकदम नया जैसे दिखत हे। और नया भी ये अभी अभी ही खरीदे हन, ज़्यादा दिन नहीं हो हे। लेकिन वही धूल के वजह से फिर पुराना टाइप के हो जाथे, है ना, और सफाई कर देबे तो फिर अच्छा से हो जाथे। तो अभी बॉटल मन ला मैं ह जमा के रख देथौं और जैसे ही मैं फ्रिज ला खोलहूँ या फिर अलमारी ला खोलहूँ, चिंटू फटाक से आ जाथे। फ्रिज ला ज़्यादातर जैसे ही खोलहूँ, चाहे मैं खोलूँ चाहे ओखर डैड, हमर ले पहली अघवा के सामने म आके खड़ा हो जाथे वो। तो अभी फ्रिज के सफाई सबसे पहली कर दिए हौं, ओखर बाद फिर कुर्सी मन ला पोछत हौं। एमा तो अउ ज़्यादा धूल दिखत रहिस हे, एखर कलर ही वैसे हे, है ना, जेन म ज़्यादा एखर धूल वगैरह बैठही तेन ह दिखही। और पहली ना सस्ता मिल जात रहिस हे कुर्सी, जैसे कि गाँव म फेरी वाले आथे ना, तो 400-500 रुपया, 600 रुपया जोड़ी में ना दे देत रहिस हे, लेकिन अब इतना महंगा हो गए ना। अभी मोला अच्छा तरीका से याद नहीं आत हे कि कुर्सी हमन ला कतना पड़िस हे। एक ठो शायद 400 रुपया या 800 ऐसे कुछ पड़िस हे, मोला अच्छा से याद नहीं है, है ना। तो बस वही बात है कि और सबसे सस्ता में ही कुर्सी रहिस हे ना, एखर से भी अउ महंगा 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 रहिस हे। तो कम से कम दो ठो रख ही लिए हमें, कुर्सी के ज़्यादा ज़रूरत पड़थे, है ना। दिन भर बिस्तरे में बैठे, देखो कुर्सी है तो बैठे के मन लग जाही, लेकिन बिस्तर में कभी भी बैठे के मन नहीं लगे। बिस्तर में लेट ही जथन, कतनो भी बैठबो, त बैठे बैठे लेट जथन, पता भी नहीं चले। तो कुर्सी है तो फिर बाहर में भी निकाल के बैठे के काम आ जाथे। मानिस हे फिर जीतू जी लइस हेवे। और फिर मैं ह खिड़की मन ला भी साफ करे हौं और जैसे कि ये दे अंदर अंदर के रेक हेवय, उमन ला भी साफ करे हौं। एमा धूल, जैसे कि मैं बतान, धूल खींचथे ये वाले टाइम से। बात करना है। हाँ, लगा रही हूँ अभी, 1 मिनट रुको। तो फिर धूल खींचथे ना, तो अंदर साइड जैसे कि डेली डेली पोछत नहीं बने और झाड़ू लगाबे तो अउ उड़ के अंदर साइड चल देथे, तो ओखर वजह से फिर अंदर अंदर साइड ला मैं पहली पोछे हौं। ओखर बाद फिर आज सब तरफ के बारी लगही। आज मोर गला थोड़ा से खराब टाइप के लगत हे। मौसम ही अब कुछ ऐसे है कि कभी पानी गिरत हे, कभी धूप, कभी उमस, कभी गर्मी, फिर पानी, फिर बादर, है ना। तो बस वैसे ही मौसम। तो फिर अभी मैं ह सिर्फ जेतका जगह हर अच्छा से नहीं बने, वो जगह ला मैं ह हाथ से पोछत हौं, है ना। वैसे तो मैं डंडी वाले में पोछा लगात हौं, लेकिन अभी हाथ से लगात हौं। पहली सब ला, सामान मन ला पोछे हव, धूल डस्ट जेन भी रहिस ओमन ला हटाए हव, है ना। ओकर बाद फिर रेक ला पोछे हव, ओकर बाद फिर सीढ़ी ला पोछे हव, ओकर बाद फिर लग गे हे अब कमरा मन के बारी। तो अब एमन ला हाथ से नहीं पोछव, एह तो यही में अच्छा से बन जाथे डंडी वाले पोछा में। और बाकी अच्छा से नहीं बनत रहिस हे, जेन जेन जगह है एमा पोछा, तो ओ जगह ला हाथ से पोछ दिए हव। और आज तो एकदम अच्छा से सफाई हो गए। और जब अच्छा से सफाई हो जाथे, थोड़ा से और हल्का लगथे, अच्छा लगथे घर ह, है ना। तो अभी मैं जस्ट एकदम लगातार लगातार ही सब तरफ ला नहीं पोछत हव। अभी मैं, है ना, जैसे कि सीढ़ी वगैरह ला पोछे हव, ओकर बाद फिर थोड़ा रुक गे रहे हव, काबर कि जीतू जी ला अपन ऑफिस जाना रहिस हे, तो फिर ओकर तैयारी में, ओकर बाद फिर ना अभी अब आराम से फिर रूम मन ला पोछत हव मैं ह। और कुछ कमेंट रहिस हे रूम किराया लेके, है ना, कतना म मिले हे ऐसे करके। नहीं बेटा, तो मैं बतात हव कतना म मिले हे हमन ला ये घर ह। हमन ला 4000 पड़े हे और प्लस बिजली बिल भी देना है। तो कहाँ हमन 2000 से स्टार्ट कर रहे हैं, 2000 से 2500, 2500 से 3000 और 3000 से फिर देखो 4000 में पहुँच गए हन। और सस्ता में मिलत भी नहीं है, बहुत मुश्किल होत है यहाँ रूम मिलना। और किराया के हिसाब से तो कई झन बनाए रथे तेन घर ला तो जाके देखबो मत करो तैसे लगथे। और मोला एकदम अइसने तइसने भी नहीं चाहिए रहिस हे, थोड़ा ठीक ठाक वाले चाहिए रहिस हे, है ना। मोला अच्छा नहीं लगे, काबर कि मैं गाँव के रहे, एकदम हेल मेल के जगह में रहे इंसान, तो मोला ना थोड़ा से घुटन से महसूस होथे अजीब टाइप के जगह में, तो मैं एडजस्ट नहीं कर पाऊँ। तो फिर ले दे के वाले घर ह मिलिस हवय। और 4000, 5000 से ही अब स्टार्ट होत हे, बहुत मुश्किल में मिलथे अच्छा से घर, है ना। और अभी मैं, है ना, मतलब मोला ऐसे लगत हे जैसे कि मैं मोटी हो गए। आप मन बता संगवारी हो कमेंट करके, मैं ह पहली से थोड़ा से मोटी होत हूँ का, है ना, ऐसे मोला लगत हे अभी के वीडियो क्लिप ला देख के। तो अभी मैं किचन में आ चुके हूँ और आप कपड़ा पहले काम करत हूँ, है ना। मम्मी। और मस्त ये मेर खिड़की है ना, बस मस्त हवा आथे। और अभी जैसे शाम के समय होत हे तो मैं ह भाजी ला उबाले ल चढ़ा दिए हूँ, रात को बनही भाजी। और बनात हूँ मैं ह चीला। हाँ, thank you बेटा। चिंटू के डिमांड में बनत हे। तो मोर मोबाइल में चार्जिंग नहीं है जी, अभी मैं जाके मोबाइल में चार्जिंग कर देथों, है ना। और चिंटू भूखा है तो ओकर बर चीला और चटनी वगैरह के भी तैयारी कर लेथों। बर्तन भी जमाना है, बाकी ये मेर तो पूरा सफाई हो चुके है, है ना। किचन के देख सकते हैं, मस्त सब तरफ ला पोंछ दिए, गैस भी साफ, स्लैब भी साफ, है ना? देखो, तो मिलबो आप मन से फिर बाद में। संगवारी हो, मैं फिर से अपन मोबाइल ला लेके आ चुके हूँ। और देखो, एती बर मैं थाली लगा दिए हूँ एकदम मस्त, है ना, इतना सुंदर। चाय और चटनी दोनों, और मोर चीला के देख लो का हाल हो चुके हैं, इतना मस्त से सेके हूँ, फिर भी से देखो। चाय और चीला बनने वाला है और बन गया है बेटू। तो और क्यों पका ले हो? नहीं, पका ली हूँ, ला रही हूँ, ठीक है। तो पहला चीला इसने कई बार बिगड़ जाथे। अभी ये समय बहुत दिन में बनत है ना चीला ह, तो गेहूं के रोटी बनत रहिस तेखर वजह से। अब देखबो अब दूसरा कैसना बनही। तो दोनों साइड से अच्छे से सेक दिए हूँ खाए के लिए। ए रहिस चटनी, मिक्सी के चटनी अइसने दिखथे, ऐसे बिना भूंजे, है ना। तो चाय भी रख दिए हूँ। हमें खाने में, हमें अपना